जे भी यहाँ आयल बा सब लोग ध्यान से सुनी। यहाँ बैंक के तरफ से ट्रैक्टर के नीलामी रखल गईल बा। यहाँ जे सबसे ज्यादा दाम लगाई ई ट्रैक्टर ओकर हो जाई। बैंक के तरफ से सबसे पहला बोली बा 3 लाख। 3,20,000। हाँ, 3,20,000 से बेसी बा केहू जौनी ट्रैक्टर के बोली लगा सकेला? 3,40,000। बा यहाँ केहू 3,40,000 से ज्यादा बोली लगाए वाला? 4 लाख। 4 लाख। 4 लाख। 4 लाख से ज्यादा केहू बा जे ट्रैक्टर पे बोली लगा सके? 4 लाख। 1। 4 लाख। 2। 5 लाख। अरे शक्ति के संचार हाउ तुहरा में दम बा, हौसला तुहार केहू से तनिको ना कम बा। शक्ति के संचार हाउ तुहरा में दम बा, हौसला तुहार केहू से तनिको ना कम बा। तरक्की से तुहरा जुड़ाई जाला हिया। अभी ट्रैक्टर के बोली लाग चुकल बा 5 लाख। 5 लाख। 1। 5 लाख। 2। 5,20,000। 5,20,000। अभी ट्रैक्टर के बोली लाग चुकल बा 5,20,000। 5,20,000। 1। 5,20,000। 2। पूरा 6 लाख। जिया जिया हो, जिया जिया पूरा 6 लाख। 6 लाख। 1। 6 लाख। 2। 6 लाख। 3। अभी ट्रैक्टर ई मैडम लोग के भइल। जुनून जब जागल रही दिल के अरमान में, फूल खिल जाई हो जरूर रेगिस्तान में। जुनून जब जागल रही दिल के अरमान में, फूल खिल जाई हो जरूर मैडम, साइन करिए। रेगिस्तान में। पता ना हमरे घर में केकर नजर लाग गई, बनल बनावल काम भी बिगड़ जात बा। तू सही कहत बाड़ू उमेश के माई। बिटिया के सगाई टूट गई, ट्रैक्टर दुआर से खिंचा के चल गई नीलामी के खातिर। अब तक गांव समाज में मुंह दिखावे के काबिल न रहनी। बाबूजी, जौन गांव समाज में झूठ साँच बोल के मान सम्मान बनावल रहे, अब तो ओकरों पर पानी फेरल चल जाता। भैया, जॉन होए के रहल हो गई, अब सोचे से का फायदा। हाँ, अब तक खाली है सोचे के पड़ी कि मान सम्मान फिर कैसे बनी। मेहनत से मोड़ दी हल जाला तकदीर के, दिनों दिन तरक्की होले कलम के लकीर से। ओ, मेहनत से मोड़ दी हल जाला